मिक्स बाय डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। कैसे आई हम बाबा धाम जल भरे में डूब गइल जान उहे तारल पहचान जल भरे में डूब गइल जान कैसे आई हम बाबा धाम जल भरे में डूब गइल जान कैसे आई हम बाबा धाम जल भरे चौक चौसीमा वैशाली। कौन भइल रहे बाबा हमारा से भूल बाबा हमारा से भूल पल भर में जाना हमसे हो गइली दूर बाबा हो गइली दूर। कौन भइल रहे बाबा हमारा से भूल बाबा हमारा से भूल पल भर में जाना हमसे हो गइली दूर बाबा हो गइली दूर। मारे तना लोगवा लगे जल भरे में डूब गइल जान कैसे आई हम बाबा धाम जल भरे में डूब गइल जान उहे तारल पहचान जल भरे में डूब गइल जान डीजे कंचन राज मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो न्यू चौक चौसीमा वैशाली। रही तरह हो ढीला पूछा तारे हता जोड़ बारे हता जोड़ बाबा बाबे हता जोड़ मोहन जनी तीसल ले अखिया में लोड बाबा अखिया में लोड। रही तरह हो ढीला पूछा तारे हता जोड़ बारे हता जोड़ बाबा बाबे हता जोड़ मोहन जनी तीसल ले अखिया में लोड बाबा अखिया में लोड। राहुल करेल बखान जल भरे में डूब गइल जान कैसे आई हम बाबा धाम जल भरे में डूब गइल जान उहे तारल पहचान जल भरे में डूब गइल जान। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।